नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मौजूदा हालात और मुश्किलात जिसका शिकार उम्मत मुसलमा नज़र आ रही है, चाहे वो कश्मीर के हवाले से हो या गुज़श्ता कुछ अरसा पहले बर्मा के हवाले से या फ़लस्तीन के हवाले से, शाम या मिस्र के हवाले से, पूरी दुनिया में इस तरह का माहौल बना रहा कि उम्मत मुसलमा मुश्किलात का शिकार रही। और बिलखुसूस गज़ा की पट्टी पर तो क़यामत ही ढहा दी गई है। वहाँ पर छोटे छोटे मासूम बच्चे, औरतें जिन्हें शहीद किया गया, वो यहूदी आते हैं और कारपेट बमबारी करते हैं और चले जाते हैं। उनके दिफा के लिए, उनके बचाव के लिए, उनकी हिफाजत के लिए, उनका साथ देने के लिए वो इतनी तवील मुसलमानों की आबादियों के अंदर या हुक्मरानों की मौजूदगी में वसाइल के होते हुए कोई उम्मीद की किरण नज़र नहीं आती। याद रखें, हज़रत यूनुस अलैहिस्सलाम जब मछली के पेट में चले गए तो उस मुश्किल वक्त के अंदर 3 अंधेरों में उन्होंने आयत करीमा का विर्द किया। उनके लिए बचाव का या बाहर आने का या हिफाजत का कोई ज़रिया, कोई बात नहीं थी। अल्लाह की ज़ात पे यकीन था, एतमाद था कि अल्लाह बाहिफाजत निकाल सकता है। तो उन्होंने आयत करीमा पढ़ी। तो ऐसी ही मुश्किल तरीन हालात के अंदर जब कोई बचाव ना हो, कोई तहफ़्फ़ुज़ ना हो, कोई हम नवा ना हो, कोई हम कदम ना हो, कोई हम सफ़र ना हो, आदमी जब तन्हाई का शिकार हो जाए तो उस वक्त हथियार डालने के बजाय, कंप्रोमाइज़ करने के बजाय, मायूसी के बजाय वो अपने रब के हुजूर सजदा रेज़ हो जाए। जैसे कि हज़रत याकूब अलैहिस्सलाम यूसुफ अलैहिस्सलाम की जुदाई पे मायूस और नाउमीद नहीं हुए। परेशानी तो बहुत ज़्यादा थी, इतना हसीन बेटा, और वो भी जो सबसे ज़्यादा लाडला और चहेता भी है। जब उनकी जुदाई हुई तो हज़रत याकूब अलैहिस्सलाम परेशान हाल थे। तो बारहा उनसे कहा गया कि आप कहते हैं कि मेरा यूसुफ है, मेरा यूसुफ आएगा, मुझे मिलेगा। तो एक बार उन्होंने कहा, ला तयअसू मिन रौहिल्लाह, मैं अल्लाह की रहमत से मायूस और नाउमीद नहीं होता। इन्नहु ला ययअसु मिन रौहिल्लाहि इल्लल कौमुल काफिरून, अल्लाह की रहमत से मायूस और नाउमीद वही लोग होते हैं जो काफिर लोग होते हैं। यानी कि रब और रसूल की जो मुनकर होते हैं वो लोग मायूस हो जाते हैं, नाउमीद हो जाते हैं। तो आज के इस दौर के अंदर जिस तरह फ़लस्तीन के हालात बने हुए हैं, हमें बहुत ज़्यादा तौबा इस्तग़फ़ार की ज़रूरत है, अपने रब से दुआ मांगने की, माफ़ी मांगने की ज़रूरत है, और उसके बाद ये है कि अमली तौर पर कदम उठाने की ज़रूरत है। एक मरतबा हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह वो अपनी महफ़िल में, अपनी खानकाह में तशरीफ़ फरमा थे। उनके पास बहुत से लोग, उनका हल्का लगा हुआ था। एक आदमी ने सवाल किया कि हज़रत, हमारे यहाँ कहत साली है, दुआ कीजिए, अल्लाह पाक अपनी रहमत से बारिश बरसा दे तो वो कहत साली दूर हो जाए। थोड़ी देर के बाद एक और आदमी ने सवाल किया कि मेरी औलाद नरीना नहीं है, आप दुआ फरमाए, अल्लाह पाक मुझे औलाद नरीना दे दे। एक और आदमी ने सवाल किया, वो कहने लगा कि हमारे यहाँ रोजगार और कारोबार नहीं है, जमीन की पैदावार नहीं है, जमीनें बंजर हो चुकी हैं। आसमान से बारिश बरसेगी तो जमीन जिंदा होगी, पैदावार की उसमें सलाहियत पैदा होगी, तब खेत और खलियान लगेंगे तो हमें फायदा होगा, हमारे जानवर मर रहे हैं। इस तरह की बहुत सी बातें, मईशत की तंगी की बातें, रोजी रिज़्क की तंगी की बातें, रोजगार कारोबार के न होने की बातें हजरत से उन्होंने की। अब हजरत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह ने उन सारे लोगों को एक ही बात में जवाब दिया। अब सवाल बहुत से हैं, जवाब एक दिया। अब बीमारियां बहुत सी हैं, इलाज एक बताया। अब मसाइल और परेशानियां बहुत सी हैं, उसका सलूशन एक ही चीज बात बता दी। फरमाने लगे कि लोगों, तुम इस्तग़फ़ार को कसरत से करो, कलमा इस्तग़फ़ार पढ़ो, अपने रब से मग़फ़िरत तलब करो। इसकी वजह से तुम्हारी मईशत दुरुस्त हो जाएगी, तुम्हारी माशरत अच्छी हो जाएगी, तुम्हारे रोजगार बेहतर हो जाएंगे, अल्लाह पाक तुम्हें औलाद नरीना देगा। किसी ने पूछ लिया कि हजरत, ये बहुत सी बातों का एक ही जवाब कहाँ से है और कैसे है, हमें समझ नहीं आया। तो हजरत फरमाने लगे, तुम कुरान नहीं पढ़ते हो? फरमाया, सूरह नूह पढ़ो, वयस्तग़फ़िरू रब्बकुम इन्नहु कान गफ़्फ़ारा युरसिलिस समाअ अलैकुम मिदरारा। वयस्तग़फ़िरू रब्बकुम, जो अपने रब से मग़फ़िरत चाहता है, मग़फ़िरत तलब करता है, माफ़ी मांगता है, तौबा करता है,
استغفار پڑھتا ہے. انہو کان غفارا، رب العالمین اس کی مغفرت کرنے والا ہے، اللہ پاک اس کی بخشش کرنے والا ہے، اس کو مشکلات سے نکالنے والا ہے، اس کی پریشانیوں کو حل کرنے والا ہے. یرسل السماء علیکم مدرارا، جو لوگ اپنے رب سے مغفرت طلب کرتے ہیں اللہ پاک ان پر موسلا دھار بارشیں برساتا ہے. وَيُمْدِدْكُمْ بِأَمْوَالٍ وَبَنِينَ، اللہ پاک یمددکم بِأَمْوَالٍ، ان کو اللہ پاک مال دیتا ہے، وہ افراط زر کی کمی کے معاملات حل ہو جاتے ہیں. اور پھر فرمایا وبنین، اور ان کو اولاد نرینہ عطا فرماتا ہے. وَيَجْعَلْ لَكُمْ جَنَّاتٍ، اور ان کے لیے باغات اگاتا ہے، طرح طرح کے باغات، ان کے اندر ان کو سبزہ نظر آتا ہے، پیداوار میں بڑھوتری نظر آتی ہے، کاروبار اور معیشت میں بہتری اور عمدگی نظر آتی ہے. وَيَجْعَلْ لَكُمْ أَنْهَارًا، اور ان کے لیے اللہ پاک نہروں کو جاری فرما دیتا ہے، چشمے ان کے لیے ابلنے لگ جاتے ہیں، دریاؤں میں جوش اور سمندروں میں خروش آ جاتا ہے، کائنات پر سبزے کی چادر پھیل جاتی ہے، پرندے چہچہانے لگتے ہیں، آبشاروں کے جھرنے گرنے لگ جاتے ہیں، اور منظر اور نظارے اچھے ہو جاتے ہیں، خوشحالی آ جاتی ہے. یہ کب ہوتا ہے؟ جب آدمی اپنے رب سے استغفار طلب کرتا ہے، مغفرت چاہتا ہے، اپنے رب سے معافی مانگتا ہے. اور ہمارے پاک پیغمبر صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ میرے صحابہ، میری امت کے لوگوں، میں دن میں 70 مرتبہ استغفار کا کلمہ پڑھتا ہوں. اب یہاں 70 سے مراد یہ نہیں ہے کہ 76 اور 70 یا 60 کے بعد 70، یہ نہیں ہے کہ 75 مرتبہ آپ پڑھ لیتے تھے، نہیں. یہ جو محاورتاً یہ لفظ بولا گیا 70 مرتبہ، یہ اس کی کثرت کو، عدد کی کثرت کو بتانے کے لیے بیان کر دیا گیا کہ میں بہت زیادہ مرتبہ استغفار پڑھتا ہوں. تو آپ صلی اللہ علیہ وسلم کون ہیں؟ جن کے صدقے میں اللہ نے سارے جہان کو بنایا ہے، جو جانے کائنات ہیں، آنے کائنات ہیں، روح کائنات ہیں، وجہ تخلیق کائنات ہیں. آپ کی وجہ سے اللہ پاک نے نبیوں کو نبوت دی ہے، رسولوں کو رسالت دی ہے، پیغمبروں کو پیغمبری دی ہے، ولیوں کو ولایت دی ہے. آپ کی وجہ سے اللہ پاک نے اس کائنات کو بنایا اور سجایا ہے. تو وہ فرماتے ہیں کہ میں دن میں 70 مرتبہ استغفار کرتا ہوں. تو ہمیں یہ چاہیے کہ ہم کثرت سے استغفار پڑھیں، روزانہ کی بنیاد پر کم از کم 100 مرتبہ صبح اور 100 مرتبہ شام ہم استغفار کی ایک ایک تسبیح پڑھ لیا کریں. اس میں ہمارے لیے فائدہ ہوگا، گناہ بخشے جائیں گے اور نیکیاں قبول ہوں گی، اور گناہوں کی نحوست اور گناہوں کا جو وبال ہم پہ پڑنے والا ہے وہ زائل ہو جائے گا. اور حدیث پاک میں آتا ہے کہ انسان کو جو اچھی روزی ملنے والی ہوتی ہے نا، بے دینی کی وجہ سے، بے نمازی ہونے کی وجہ سے، گناہوں کی وجہ سے وہ اچھی روزی رزق نہیں مل رہا ہوتا، تو آدمی توبہ کرے، اپنے رب سے معافی مانگے، تو وہ نحوست بھی اللہ پاک کے فضل و کرم سے ختم ہو جاتی ہے. حضرت حسن بصری رحمۃ اللہ علیہ کے متعلق ایک اور بات ہے کہ ایک مرتبہ ان سے ایک آدمی نے یہ شکایت کی، کہنے لگے حضرت کہ ہمارے حالات ایسے ہو چکے ہیں کہ ہم ٹس سے مس نہیں ہو رہے، آپ دعا فرمائیں، ہمارے دل سو چکے ہیں، ہمارے دل بیدار ہو جائیں، ہمارے دل جاگ جائیں. وہ فرمانے لگے کہ آپ یہ کیوں کہتے ہو کہ ہمارے دل سوئے ہوئے ہیں، جاگ جائیں؟ آپ کے دل اگر سوئے ہوتے تو اذان کی آواز پہ جاگ جاتے. جب کسی کے مرنے کی آپ خبر سنتے تو آپ فوراً آپ پہ کپ کپی طاری ہو جاتی، آپ اپنے انجام کو دیکھتے، اپنے کفن دفن کو سوچتے کہ یوں ان مراحل سے مجھے بھی گزرنا ہے. آپ کے دل ان چیزوں سے نہیں جاگتے، تو اس کا مطلب یہ ہے کہ آپ کے دل سوئے ہوئے نہیں ہیں بلکہ مردہ ہو چکے ہیں. تو فرمانے لگے دلوں کے مردہ ہونے پر ان کی زندگی اور ان کا علاج کیا ہے؟ قرآن مجید ہے، استغفار ہے، اپنے رب سے معافی مانگنا ہے، توبہ کرنا ہے. تو لہٰذا جو ہمارے بس میں ہے اس میں کوتاہی اور غفلت جو ہے وہ اللہ کے ہاں قبول نہیں کی جائے گی. اس میں ہم نے اپنے بالکل جاگنے کا ثبوت دینا ہے، اپنے رب کے حضور گڑ گڑانا ہے. وہ ہمارے بھائی ہیں، ان کے لیے ہم نے دعائیں کرنی ہیں. اور میں آج ایک مرتبہ پھر یہ پیغام دینا چاہتا ہوں، پورے عالم اسلام سے کو یہ دعوت دینا چاہتا ہوں کہ آپ لوگ اپنا رول پلے کریں. جو بڑے بڑے کاروباری ادارے ہیں، بڑی بڑی کمپنیاں ہیں، جو مالدار لوگ ہیں، جن کو اللہ پاک نے صاحب حیثیت بنایا ہے، وہ ان یہودیوں کافروں کی مصنوعات کا متبادل پیش کریں، بہتر پیش کریں. آپ کے پاس اپنی چیز ہوگی مارکیٹوں میں تو ان کی چیزوں کو کوئی ہاتھ بھی نہیں لگائے گا. ہاتھ لگانا دور کی بات ہے، کوئی دیکھے گا بھی نہیں، ان پہ لعنت بھی نہیں بھیجے گا، کوئی تھوکے گا بھی نہیں. آپ متبادل پیش تو کریں. آپ کب تک نکالی کرتے رہیں گے؟ کب تک ان کی چمچہ گیری کرتے رہیں گے؟ آپ یہ تاثر دینا چاہتے ہیں کہ آپ کے اندر اتنی بھی اہلیت نہیں ہے کہ آپ ان کی جو کوکا کولا کی بوتل ہے اس سے بہتر مشروبات بھی نہیں بنا سکتے.
या उनकी पहनने की, खाने की कोई भी चीज़ है, उससे बेहतर कोई चीज़ आप नहीं बना सकते। तुम्हारे आबाओ अजदाद ने तो कई कई चीज़ों को ईजाद किया था, क्या कुछ उन्होंने नहीं बनाया था। 12वीं सदी तक तो ये अंग्रेज, ये यहूदी, ये ईसाई तो कुछ एक बल पेन जो है ना वो भी नहीं बना सकते थे। ये लोग तो नहाते भी नहीं थे, कहते थे कि पानी जिस्म से लगेगा तो मर जाएंगे। सफाई सुथराई का भी इन्हें इतना पता नहीं था। लेकिन आज उन्होंने उन सारी चीज़ों को अपना करके वो 1.5 करोड़ यहूदी 1.5 अरब मुसलमानों पर काबज बन करके बैठे हुए हैं। पूरी दुनिया की मईशत को उन्होंने अपने पंजे में जकड़ा हुआ है और हर जगह पर वो दंदनाते फिरते हैं। हाँ, एक बात है कि इंशाअल्लाह इमाम मेहदी आएंगे। अभी आसार जो अलामात हैं वो ऐसी ही नजर आ रही हैं कि करीब है वो ज़माना, वो आएंगे, हज़रत ईसा अलैहिस्सलाम तशरीफ लाएंगे, दज्जाल लईन का खात्मा होगा, उसे कत्ल किया जाएगा, सलीब को तोड़ा जाएगा। यहूदी एक भी अगर कहीं किसी दरख्त के भी पीछे होगा ना, वो दरख्त भी पुकार करके कहेगा मुसलमान ये मेरे पीछे यहूदी आया, इसको मार दे, इनका खात्मा हो जाएगा। अभी ये बिल्कुल उरूज और जोश पे हैं, लेकिन इनका खात्मा इंशाअल्लाह करीब है। हदीस पाक में आता है कि कुर्ब क़यामत में फ़लस्तीन की आबादी का बढ़ना ज़ाहिर हो रहा है कि वहाँ पर आबादी ज़्यादा हो जाएगी बैतुल मुक़द्दस में, और वो आबादी का ज़्यादा होना क्या होगा, यहूदी है। वो दूर दराज से कहाँ कहाँ से आकर के उन्होंने अपनी बस्ती आबाद की हैं। उसकी आबादी की वजह से मदीने की आबादी में कमी आएगी। जब मदीने की आबादी में कमी आएगी तो फिर कुस्तुनतुनिया की फतह का रास्ता हमवार हो जाएगा। तो वहाँ मदीने की आबादी की कमी की वजह से मुसलमान पेशकदमी करेंगे, आगे बढ़ेंगे, कुस्तुनतुनिया फातेह बन जाएगा। और फिर उसके बाद क्या होगा कि आगे जो अगले मराहल हैं, दज्जाल का आना, इमाम मेहदी का आना, हजरत ईसा अलैहिस्सलाम का आना। लेकिन आज हमारी जिम्मेदारी क्या बनती है? आज हमें उस वक्त का इंतजार नहीं करना कि जो आएगा तो देखेंगे। अगर आज हम ईमान पे हैं, हम नहीं भी होंगे तो हमारी नस्लें देखेंगी। अगर हम होंगे तो हम अपनी इन जीती जागती आंखों से देखेंगे। हम किसी भी जालिम के मददगार नहीं बन सकते। हम किसी भी क्या कहते हैं, जोरावर के, बेईमान के, धोखेबाज के, बदमाश के मददगार और मुआवन नहीं बन सकते। तो लिहाजा फ़लस्तीन के मुसलमान, फ़लस्तीन की औरतें, फ़लस्तीन के बच्चे जो हैं, उनकी आज हमें ज़रूरत है कि हम उनकी मदद करें। तो इस्तिग़फ़ार कसरत से कीजिए। अल्लाह पाक इन आफ़तों और मुसीबतों को टालने पे कादिर है। वो हर चीज़ पे कादिर है। हमेशा उसकी कुदरत की सिफ़त उसकी साथ है। वो मखलूक को बनाने से पहले भी खालिक था, मखलूक को बना के वो खालिक है, मखलूक को मिटाने के बाद भी खालिक रहेगा। अल्लाह की सिफ़ात, अल्लाह की ज़ात से कभी भी जुदा नहीं होती। अल्लाह ताला हम सबको